तो हाँ आयो, तेंगाय, निंग्है नामे तेंगाय। हाँ, हाँ। तो चाला गुट्ठिन मइय्याँ गुट्ठी काला बेद्दा लगनर, तो नीन एन्देर बअदी, काना चाहिए कि मल काना चाहिए? काना चाहिए। और नीन तेंगाय? काना चाहिए। काना। होरमा पद्दा काना चाहिए। काना चाहिए मला। और नीन साहेब तेंगा? ने, एंगा सामने पद्दा में सामने। हाँ, अच्छा, तो कालो। नीन तेंगा मइय्याँ? कालो मला? हाँ, जाना चाहिए। जाना चाहिए, हाँ, तेंगा मइय्याँ? नीन तेंगा मइय्याँ? तेंगा मइय्याँ? और कुछ संदेश तेंगा? और इन्द्रिम बआ बेद्दी का? इन्द्रिम अगर सरना सुझाव नू अगर बअना रई होले बआ। हाँ, अतुन मइय्याँ? सरना सुझाव एन्ने सुधार मन्ना चाहिए, एन्ने मन्ना चाहिए। तो बताओ मइय्याँ? एन्ने अक्कुन कार्यकर्ता इरिम रअनर, हदे मा सरना गे। तोहने मइय्याँ? ना, ठीक रई। क्या बात, तोहने बताओ। काना चाहिए। काना चाहिए। तोहने बताओ। जय धरम। जय धरम। एम इवंदम बाचन दादा, चितरंजन दत्त बरचका तो सेमा माझी नू तो इवंदम बाचन के एमा गे तो एंग्है विचार रई के निकला कालोम सरना, ताकि के होरमारिन, भाई बहारिन, आयो बाबारिन, दादा गुट्ठिरिन, आसगो गुट्ठिरिन, छोटे छोटे ख़द्दारिन निकला होन एन सरना, ताकि के एम्है पद्दा हूँ, ताकि के हर जगह गुट्ठी नू, कालो गुट्ठी संदेश गुट्ठी से एम इन चाहलकन और बअन चाहन कि ताकि कि नाम कालोत होरमत सरना बाकिर और इवंदम बअदत कि एन्दरा गुट्ठी नू चर्चा गुट्ठी मा नन्नर कि इवंदा बआ बाकिर काय अड्डा बाचकन कि गुचा कालोत सरना खाली मा काला बेद्दनर कि हाँ कालोर होले जुन कालोम बाकिर इवंदम बअनर तले फिर अब अन्ने करम गुट्ठी बरआ ले अदिन हूँ बओर कि हाँ, गुचा बेचा काला तो सिखरोत होले जिन नाला गुट्ठी से, अदिन हूँ मा चर्चा ननोर तो नाम एमा पद्दियन तेंदरा बओन। कि इवंदम बओन कि होरमारिन एन चाला टोंका काला बओन और इदिन ते तो बग्गे मा बओन चहन दादा। जय। एका तरते सरना झंडा बरचा।